नमस्कार प्रणाम गोर लागत तनी सब भोजपुरिया दर्शक के भोजपुरी क्राइम बाबा चैनल में। तो आज हमनी एगो विशेष चर्चा करे जा रहल बानी स। एगो भाई आवरी आवत रे भाई हेने आवो कहाँ घूमत रहे खेत में? बस एनिए गोनी ह जी बड़ा लील गाय गो बड़ा आव बैठो मर्दवा एगो चर्चा करे करल कहिया से खोजा तनी भेटाते। का हाल बा भैया? हाल समाचार तो सब ठीक है बा। गाना सुनल कि ना? खेसारी लाल के एगो गाना आइल बा। हां खेसारी लाल के गाना आइल बा ड्रीम में एंट्री। अच्छा ड्रीम में बहुत निमन नु गाना बा भैया। हां तो ऐसने गाना नु आवे के चाहिए समाज में। ऐसने गाना आवे के चाहिए, एकदम अश्लील तो हइले नहीं खे में। बिल्कुल अश्लील नहीं खे। तो हमनी के यही अपेक्षा रहल खेसारी से जे भी ऐसने गाना समाज में परोसस जोन की 5 नंबर ट्रेंडिंग पे बा महाराज। इतना अच्छा गाना बा। तो बताओ इतना बढ़िया साफ सुथरा गाना अश्लीलता में बा कहीं? एकदम नहीं खे भैया। तो अश्लीलता ना रहते हुए ट्रेंडिंग में गाना जब आवता तो काहे खाती सब कपड़ा उतार के गाना गावता रहो? ई गाना जानता नहीं, ई गाना केहू के संगे सुन सकता नहीं। अच्छा बुझनी माई बेटा भाई एक लगे सुन सकता जी। बाकी तो जोन गाना बा तो जानते बानी रुरा। अच्छा तो हमनी के यह मांग रहो ऐसन गाना आवता तो ऐसने हमनी कोहम से कलाकार लोग से जो ऐसने गाना प्रोसन देखने विसर्जन में कैसन कैसन गाना बजल भाई विसर्जन के तो बातें मत करी। लोग पूजा करत नहीं खे भाई मन से। एगो भैया जानता नहीं लोग ई पूजा नहीं करत। अच्छा। लोग खाली ऑर्केस्ट्रा खातिर करत है पूजा। अच्छा महाराज पूजा करता नहीं रुरा। जब मूर्ति लेवे जाता लो तब से लेके जब ले विसर्जन नहीं हो जात तब ले खाली वह नंगा वाला गाना बजता। अरे एगो शिल्पी रजवा चमकल बिया। अरे पूरा गनवा लगा तरह से। अरे भाई केहू चमकल बा चमको भगवान से मांगत है सो और खूब बढ़िया चमको लो नीमन से नु चमके के चाहिए। लेकिन अश्लीलता इतना न परोस देवलो कि हमनी जे भी समाज में बाप बेटा भाई बहन मातारी चाचा चाची ओकरा सामने कम से कम गाना तो सुनल जा सके। ई बात बा। तो ऐसा खोल के उ लोग गाना गा देता है जे सुने लायक नहीं के रहो। तो अकेला में तो सबे सुनिए ली लेकिन केहू के सामने सुन के मूड़ी गार लेवे के पड़ता। तो बढ़िया गाना बा हमनी ओकरा के सपोर्ट करतानी से आशा करतानी से जो ऐसने गाना फिर से आगे पड़े आई या कुछ सुधार होई तो हर के थोड़ा थोड़ा सुधार करी। हर के तनी तनी करी नु। हां तो बहुत तनी बूंदे बूंद से तालाब भरेला भैया। तो बहुत सुधार होई। बहुत सुधार हो जाई। ठीक बात है। एक खातिर हमने के मतलब काफी अच्छा बा कि अक्षरा सिंह और विवादवा में तो ये लोग रहल ही रहल। अच्छा ठीक बा विवाद अपना जगह पर बा लेकिन गाना बढ़िया बा तो हमनी सपोर्ट करतानी सो। गाना बहुत अच्छा बा। अच्छा और एगो समाचार वाला जो यूपी के कुछ समाचार मिलल रुआ? हां यूपी के समाचार भैया ई बा कि आज पहला चरण के चुनाव चालू हो गइल बा। अच्छा तो का माहौल बुझाता जी यूपी में अब की का होई? देखी जे एग्जिट पोल के तो अनुसार लोग के वजह के बातचीत के अनुसार लगता कि अब की बार भैया बाजी मार जाए। भैया बाजी मारिया बाबा के स्थिति खराब बा। का करो सार ढेर नु छोड़ देले रहे। अब विकास तो खैर कोइला ही बड़े बाबा विकास बहुत कोइले बड़े कहे के मतलब ई बा कि कोनो भ्रष्टाचार के आरोप नहीं खे। ऐसन पहला मुख्यमंत्री बड़े जे भ्रष्टाचार के आरोप कोनो विपक्षी दल नहीं खेला गावो ना आरोप लगैले बड़े स। कौन ची के? भ्रष्टाचार के ना महाराज ठोके के आरोप लगा देले बड़े। अच्छा ठोके के आरोप तो उ तो बढ़िया ठोके के बुलडोजर के आरोप लागल। अच्छा तो उ तो बढ़िया के बात बा, उ तो जरूरी बा लेकिन साथ में देखी रोजगारो जरूरी बा। महंगाई रोजगार में बबुआ किया है महाराज। किया है बहुत किया है तो जनता उसको देगा। नहीं किया होगा नोएडा में कितना सेलफोन कंपनी आ गई। सेलफोन में काहे सस्ता भइल बजट? अच्छा अच्छा सब कंपनी लगौले बा बजट में चार्जर मोबाइल सस्ता काहे भइल जानता नहीं? अच्छा यही से नु भइल यूपी में एकर फैक्ट्री लगली है सर। अच्छा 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 तो ठीक बा। अब हमनी के तो मान लो बिहार में बानी सो। हां विदेशी कंपनी इन्वेस्ट कइले बड़ी सो में। अच्छा तब तो बढ़िया के बात बा। अगर बाबा होला काम कइले हैं तो वहां के जनता उनका के ओकर फल देबे करी। लेकिन अब हमनी बानी सो बिहार में हमनी आशा करते सो कि केहू देखी जाति के नाम पर वोट मत दी। कोनो जाति होके जाति में जाएम तो गरहा में जाएब। ऐसे जे अच्छा कैंडिडेट होके ओकरा के वोट दियाओ। कोनो भी जाति होके उससे कोनो मतलब नहीं के। उ यादव होके राजपूत होके भूमिहार होके देखी जे बढ़िया होके ओकरा के रुआ लोगन वोट दी। आ जे बढ़िया कैंडिडेट हो गई जीतो इहे नु हमनी चाहब सो। देखी तो बात कहनी नु कि जाति पर वोट ना देवे के जी। यूपी या बिहार ई तो जातीय में डूबल बिहार जोन बानू जी ई जातीय में डूबल बा। यही से सबसे पीछे बा अनहरा ढेबरा बाड़े सनु। अच्छा वो कनियो अगर खड़ा हो जा सो। अच्छा मान जाए कि वही रोकस चाहे भूमिहार होकस चाहे राजपूत होकस। अच्छा चाहे बाभन होकस। अच्छा वानर ढेबर सर पढ़ले एको क्लास नहीं ख। अच्छा बाकी अगर उ खड़ा हो गइले तो जाति पर लोग वोट जाति पर। अरे बाबा आ गइले। अच्छा हमारा यादव जी हुए। अरे बाप बाबू साहब हुए। हां यही अंतन जीत जाता रे सो।
कि देखी ई सब पर रउआ लोग जाएम तो गाढ़ा एमे में जानता पड़ नहीं। जाएम ना, 5 साल का तो- सवाल नु बा महाराज। ये लोग के तब बुझाता जब ई जीत जाता रहे सो हाँ। आ जब जीतला के बाद ई लोग जाता कि बाबा काम बा हाँ। चाहे यादव जी काम बा हाँ। बाबू साहब भाई काम आइल बा हां भाग चला कौन है रे भाग भाग यहाँ से भाग हां भगा तो दे ऐसे रउआ लोग से इहे विनती बा कि जाति पे मत जाई लोगिन, काम देखी लोगिन, नेक इंसान होखे, पढ़ल लिखल इंसान होखे, भ्रष्टाचार में ना लिप्त होके ओकरा के वोट दिया। हमने के ये अपील बा। ऐसे हमनी ये कहम सो आ लेतनी सर रउआ लोग से विदा। तब मिलल जी अगला वीडियो में। भैया जय श्री राम।